बोकरा ला धर के लेगे म का 6 घंटा लगही बे सारा अड़हा? ए बोकरा ला खोजत म टाइम होगे भाई रे। ए सारा मिल्खा सिंह कस ना गेरवा ला टोर के भागत रहिसे। तुमन गोठियातेच रहिहा त फेर भइगे, कैंसिल करा मेला जवई ला। अरे नहीं नहीं बड़का दाई, जाबो जाबो। ए चला चला बइठा गा, चला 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 तो उसरा के बइठा गाड़ी में चला। अरे कोरबा मा लुट जाही फिल्टर, बिलासपुर मा लाली, फद फद ले पाउडर चुपर के झन निकल नखराली। भिलई वाले करही अनफॉलो अउ रायपुर वाले ब्लॉक मारही। बड़का दाई, ए बड़का दाई, अरे दू चार ठन चीला रोटी अउ दे दे ना वो। एक दू ठन चीला रोटी हे तो मोर मसकुरा म चटक गिस होही। वाह रे दू ठन वाला, सौघे सौघे 10 ठन चीला रोटी ल गपागप खा डरे हस, अउ एक दू ठन कहत हस रे टुरा। माँ कसम वो बड़का दाई, बिहनिया बिहनिया ले इसने खिसियाथस ना, त मजा नइ आय ना वो। थोकन प्यार से गोठिया ले कर ना वो बड़का दाई। हाँ रे रोगहा, बिहनिया ले तैं बुता उसने करत हस गारी खाए वाला। तोर पेट हरे धन हड़िया रे जांगर चोट्टा कहीं के, खवाई के बुता बस रही। काम धाम के नाम म बिलाई कस सपट जाथस। तैं तो मोला ठाड़ बदनाम कर देबे वो बड़का दाई। ले तो बता, घर के कचरा कुटरा सफा ला कोने करिस हवय? मोर अलावा अउ कोने साफ करही रे रोगहा? बिहनिया ले 4 बजे के उठ के सब बुता काम ला करत हंव, अउ तैं सूत के उठत हस, तैं बोजत हवस एती हबर हबर। अरे ददा रे, गलत कहि पारेंव का रे? ले ना बड़का दाई, काली ले तोर सफा बुता काम ला ना मैं ह कर देहूं अकेल्ला। तोर बुता करई ह दिखत हे रे बाबू, कतका बुता करइया हस तैं ह, कोढ़िया गतर के। ले ना बड़का दाई, हटा ए सब बात ला। अरे ददा रे, मैं तो एक ठन बात ला तोला बताए ला भुलाइच गे रहेंव वो बड़का दाई, कोढ़िया कहे ना त सुरता आगे। हाँ, खाए बोजे के अलावा अउ का होही? ओही सब म तो रथे तोर ध्यान दिन भर। अरे नहीं वो बड़का दाई, खाए पिए ला झेला अउ चला जाबो मेला। 1 फरवरी ले शिवरीनारायण के पुन्नी मेला शुरू होथे, ठेलका ह बताए रहिसे मोला। ओमन ना दाई, सफ्फा झन जाही, हमू मन जाबो। मेला जाही टूरा, तोला सरम उरम लगथे धन नहीं रे? घर में एती फूटी कौड़ी नहीं हे अउ तोला शिवरीनारायण के मेला सूझत हे। का तहूँ पैसा पैसा करथस वो बड़का दाई, अपन नाती ला 500 रुपया नहीं दे सकस वो? बने भगवान के दर्शन करे बर जाहूँ अउ थोकन पुन परताप कमा लेहूँ कहत हों तेमा ले। ददा, 500 रुपया? तोर मुँह ह 500 के लायक हे रे टूरा? 500 रुपया लिही, काम के ना काज के, बस खा बोजे ल कहि दे। माँ कसम भाई, मोर बड़का दाई घलो हे ना, पूरा मिर्चा भजिया हे, खाबे तहाँ चारों मुड़ा झार निकलथे। ले ना वो बड़का दाई, दे दे ना वो 500 रुपया, हाई काज बिगड़ जाही तोर 500 रुपया दे देबे त। नहीं हे मोर करा कोई पैसा वैसा। तोर चोट्टी थौली में तो पूरा चिरमोट चिरमोट के खजाना धरे रथस वो बड़का दाई, एको ठन छिटकार दे ना वही म के वो। वाह रे रोगहा टुरा, अब मेला जाबे त का अकेला जाबे रे? हमरो शौक नहीं होही का रे मेला जाए के? एक पीछा में फेंक के मारहूं त समझ में आ जाही तोला। अरे ददा रे, त तो मस्त बनही वो बड़का दाई। 2000 रुपया धर ले रबे, बने पोठ दबा के खाबो मेला में। 2000 रुपया में का पूरा मेला ला खरीदे जाबे रे टुरा? 2000 रुपया धर लेबे करत हस। ओतका में का होही वो? 2000 के तो मैं चड्डिया पहिरथंव वो बड़का दाई। अउ तैं पूरा मेला खरीदे के बात करत हस। ले ठीक हे, तो मैं अभीच्चे ठेलका घर जात हंव अउ ओमन ला चेता देत हंव, काली बर तैयार रही जल्दी। अरे ददा रे, हव दाई, सुन तो वो, काली ले तो शिवरीनारायण के मेला शुरू होथे वो, मस्त बड़का बड़का झुलिया आहे उहें ला। मेला? शिवरीनारायण के? उहाँ जाके का करबे रे? हमन राजिम के मेला जाबो। शिवरीनारायण में भारी भीड़ रथे रे ठेलका। उहाँ के आदमी मन ना तोला ठेल ठेल के, ठेल ठेल के चपक दिही। रिमझा जाबे तहाँ ले साय साय। कोई मेला ठेला नहीं जाना हे, बता देत हंव। घर में एती साग भाजी नून तेल बर पैसा नहीं होथे अउ तोला मेला जाना हे। अरे दाई, उहाँ के महानदी में जाके पुन्नी नहा के पुण्य कमाबो नहीं वो। हाँ रे, पुन्नी नहाए के बड़ शौक चढ़े नहीं तोला। नहानेच हे त जा घर के टंकी में नहा लेबे। अउ ओतको में कहूँ मन नहीं भरही ना, त जा ममहाई तरिया में नहा के आ जाबे। गाँव घर में तो रोज नहा नहा के असकटा गे हों दाई। फेर महानदी में एक घाव डुबकी लगा के पाँव धोआ लेतेन कहत रहेंव वो। मोला मया दे दे गोरी। भैया गा, भैया गा, महूँ जाहूँ तोर संग में नहाए बर गा। ए दे, एक झन नमूना कम हो गे रहिसे कि एक झन अउ आगे। नमूना नहीं दाई, फार्मूला। मैं महानदी में नहाए के ना एकदम मस्त वाला फार्मूला खोज डरे हंव। अरे बता भाई खूबू, बता बता, का फार्मूला हे तेला? देख, पहली ना शिवरीनारायण जाबो भैया, तहाँ महानदी के घाट में उतरबो अउ एक घा चुभुक ले बुड़बो, तहाँ ले नहा डारबो गा। चल बे, महूँ कुछ मस्त आइडिया देत होही कहत रहेंव। साले टुरा, इसना तो रोजे नहात रथन बे। हाँ, त एक ठन काम करबो भैया, जैसे ही शिवरीनारायण पहुँचबो ना भिनसरहे, तहाँ डोंगा में चघबो अउ तहाँ ना पलटी मार के नदिया में चभरांग ले कूदबो। वाह रे डेढ़ फुटिया, तोरे जानथस बे, पलटी मार के चभरांग ले कूदबो करत हस। तैं ह पलटी मार के कूदबे ना भैया, अउ मैं तोर पीठ में पवाए रहूं गा। ये दे, एला देख रे, बाहुबली फिल्म के शाहरुख खान। ज्यादा चपर चपर झन मार रे, चुप हो जा रे खूबू, नहीं तो तोर दाई हे ना, तोर मुंह में अंगरा ले ठूंस दिही, साय साय। चल ठीक हे, मेला तो जइहा। अरे ददा रे, मजा जाही तब तो दाई, लेकिन मोर एक ठन शर्त हे। अब मेला जाए में का शर्त हे मोर माता? शर्त ये कि काली तोर बाबू ह दारू नइ पीही। या, मैं ह दारू नइ पीहूं रे, त का मैं ह उहां महानदी के जल ल पी के रहूं रे, सास है। ओहो, नइ पोसाय भाई मोला सास है। चुप तो गा बाबू, पोसाही नहीं, पोसवाय ल परही तोला। अउ दूसरा शर्त। अभीचे तो एक ठन शर्त कहत रहे दाई, अब दूसरा शर्त कति ले आगे वो हाई? दूसरा शर्त ह लाइन में जुड़े हे ना रे खुबू। हाँ, त दूसरा शर्त ये हे कि मेला के जम्मो पैसा ला तोर बाबू ह दिही रे ठेलका, मैं एक पैसा नइ देवंव। भइगे, मेला ए झन जा कहि ना वो सीधा सीधा तैं। भारी जंखिनीन हवस वो दाई, तहूं ह एकदम अति चिच्चिहीन हवस। साल भर में तो एक घांव मेला लगथे, ओहू म नइ जाय देवत हस। अरे मैं ह कहाँ ले पैसा ला पाहूं रे मोर खिक भाई, कमा कमा के तो तोइच ला धरात हों रे मोर एटीएम मशीन। कमा कमा के मोला धरात हवा, त दारू पिए बर पैसा कहाँ ले पाथा जी? हाई तुमन, मैं तो देबे नइ करंव। तैं नइ जानस वो, बाबू तो हमर घर के मुसवा ए दाई, रोज धान चाउर ला चोरा चोरा के बेचथे अउ दारू ला पीथे। तैं हव हाका पार रे बे, साले टुरा, तोर दाई ला झन बताबे कहे रहेंव ना रे सास है। तैं चॉकलेट देहूं, तैं झन बताबे कहे रहे ना हाई। हाँ, कहे तो रहे हों। हाँ, त तैं हमला चॉकलेट नइ देहे, त मैं ह बता देहेंव गा सास है। दादा, हाँ जी खुबू के बाबू, तुमन इसने घर के धान चाउर ला बेचिहा जी हाई दारू पिए बर? अरे मोर मयारू खिक भाई, धान चाउर ला बेचे नइ हंव वो। ओ कोजू बाबूलाल के दुकान में तौलवाय ला लेगे रहेंव जाने वो, वजन ह कम हो गे हे कहिके, त का सोचिस, का विचारिस, मोला पैसा दे दिस रे भाई। अरे तुंहर धान चाउर के गोठ ला दो दी टारत वो, मेला जाना हे कि नहीं तेला बतावा। जाबो ना भैया, जाबेच करबो। हाँ ना दाई? ए दे, अब तोर बाबू ह पैसा दिही त का के टेंशन हे रे, चल देबो। मजा ही रे। ठीक हे त फेर मैं ना दाई भूसड़ो भोभला ल चेता देथंव। अरे यार ठेलका, काली मेला जाबो। हाँ रे, एक साथ निकलिस रे भोभला दोनों झन के मुंह ले। हाँ यार ठेलका, मैं पूरा तैयारी में हंव भाई। तैं कोदू बाबूलाल के ट्रैक्टर ल चेता डरे हस ना? ट्रैक्टर में कहाँ मजा आही यार ठेलका, हदित हदित करथे निप्पो। वाह रे साले टुरा, पूरा घर परिवार सब ल धर के लेगबो, त का टुटुरी गाड़ी में जाबो बे? अबे टुटुरी गाड़ी में नइ जाय ल कहत हों ना बे, पिकअप में घलो तो जा सकत हन ना। जा तो सकत हन, फेर ओह कम आदमी धरही ना यार। कोन सा हमन ला गांव भर के आदमी मन ला मेला लेके जाना हे त यार? आजकल सब अपन अपन साधन कर डारत हे पहिली ले, कोई ला कुछु कहे के जरूरत नइ पड़े अउ लेगे के जरूरत नइ पड़े। ले ना चल ठीक हे, त फेर काली तैं अपन हिसाब से देख लेबे। अउ तैं कइसे कठुआ गे हस बे भुसुड़? अरे मोला टेंशन हो गे भाई, बर न बिहाव, तोला का के टेंशन हो गे बे? अरे यार ठेलका, मोर कुर्ता के खखौरी करा चिरा गे हे यार, त कल मेला म का पहिर के जाहूं कहिके सोचत हंव। ए साले टुरा भारीच कंजूस हे बे ठेलका। एखर ददा ह धान मंडी म कमा कमा के खपरा के घर ला ना दुतल्ला बिल्डिंग बना डरिस, तेमा ले ह डौकी रोना रोवत हे साले ह। अरे वइसे बात नोहे रे भाई भोभला, मोर चड्डी घलो चिरा गे हे यार। माँ कसम भाई, अब इसने मैं एला मैं गारी देंव, धन तैं गारी देबे यार ठेलका। सारा चड्डी घलो ल कपवा के पहिरत हस बे, एक ठन 100 रुपया के चड्डी घलो नइ ले सकत हस। चल, काली तोर बर मेला म चड्डी बिसा लेबो साले ला। अब मेला म चड्डी बिसाहूं, त मेला कोन पैसा के घूमहूं यार? ले रे चिट्टा सारा, मोर चड्डी ला पहिर लेबे, चल। चल बे, मैं नइ पहिरंव तोर चड्डी ला। साले 6 दिन म तो एक घे धोथस बे तोर चड्डी ला। दिन भर तो कुला ल खजुवात रथस तैं। तोर चड्डी ल पहिरहूं त उसने बीमारी महूं ल हो जाही। चल बे साले हो, फालतू बात जादा करथा तुमन। काली भिनसरहे 4 बजे गाड़ी लेके आ जाबे बे भोभला। फोन लगाय झन परे, बता देथंव। तैं टेंशन झन ले भाई रे, बिहन्ने 3 बजे गाड़ी ला के खड़ा कर दूं, बिहन्ने 3 बजे। लेवा ठीक हे त बे, काली बिहनिया मिलबो फेर। हाँ ठीक हे भाई रे। ए साले टूरा मन कहाँ गे हे, अभी नइ दिखत हे रे खुबू। हाँ भैया, 9 बज गे, तेमा ले अता पता नइ हे गा। भारी होशियारी मारत रहिस साले भोभला, बिहन्ने 3 बजे गाड़ी ला के खड़ा कर देहूं कहत रहिस। अउ अभी ले ना गाड़ी के पता हे, अउ ना भोभला के। कहूँ हमन ला छोड़ के मेला थोड़ी रेंग दिस रे अकेला अकेला। अइसे कइसे रेंग दिही बाबू, तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस गा। भुसुड़ घलो ह तो संग म होही। ए दे, नाव लेते साथ कुकुर हाजिर। कुकुर? काती कुकुर हे रे खुबू, ए तो बोकरा हे रे। कस बे भोभला, 3 बजे के अवइया साले 9 बज गे त आत हो बे। तुमन मेला जात हन अंतरिक्ष यात्रा म बे, पूरा टाइम पास कर दे साले टुरा हो। अरे नहीं यार ठेलका। का नहीं बे भोभला भैया, अउ ये आठवां सवारी कोन हे? एला तुमन कति ले धर के ले आए हवा गा? मेला मेला झुलिया झुलाबे का गा भोभला भैया? अरे भोभला, ए बोकरा ला देख के तो मोर मने मन में चखना के जुगाड़ होगे लगत हे रे सासा। वही कति भट्ठी में जाके एको ठन पौवा घलो धर लिहा मोर बर सासा। चुपे रहा तो जी तुमन थोकन, तुम्हर दिमाग ह तो खाली पौवेच में टंगाए रही। 36 घा चेताए हंव काली मेला जाबो दारू झन पिहा कहिके, ए होशियार चंद भिनसरहे ले पी के मात गे हे। हाँ बे भोभला, ए बोकरा ला का उहाँ गंगा नहवाए बर लेगत हस बे साले? अरे यार, ये बोकरा ह मोर नो हे, ए भुसुड़ के हरे, इही ला पूछ। शिवरी नारायण म मोर ममा ह रथे यार ठेलका, उही ह बदना बदे हे ना, तेखरे ले लेके जात हंव एला। बोकरा ला धर के लेगे म का 6 घंटा लगही बे सारा अड़हा? ए बोकरा ला खोजत म टाइम होगे भाई रे। ए सारा ह मिल्खा सिंह कस ना गेरवा ला टोर के भागत रहिस। तुमन गोठियातेच रहिहा त फेर भइगे, कैंसिल करा मेला जवई ला। अरे नहीं नहीं बड़का दाई, जाबो जाबो। ए, चला, चला, बइठा गा, चला, चला, चला तो, उसरा के बइठा गाड़ी में, चला। सारा पूरा तुमन ना घोरन हवा बे, दुनो के दुनो। ले न भाई, ठेलका सुवारी यार, चला भाई के जल्दी, टाइम मत कर, अब टाइम हो गे हे ताऊ। चला, चला, बड़का दाई, चला, चला तो उसरा के बइठा। बोलो।